यार, मन्ने तो डर लागे है, कदे तेरे माँ बाबू ना माने। मैं तेरे गेली चालन लाग रहा यार, एकली ने भेजू हूँ। मेरे माँ बाबू इसे कोनी, ठीक सै, मेरी बात ना टाल सकदे वे। तो फिर पहला तू बात कर लेता, मेरे तै ले जाणा जरूरी है इब्बे। एकला बात करूँ अर ना तो न्यारी बात थी, अर तू होगी ना तो नाट कोन सकेंगे। तू अपणी तो बेइज्जती करवावेगा, गेल मेरी और करवाओगा। मन्ने शर्मिंदा होके आणा पड़ेगा तेरे घर तै। कित्ते कुछ कोनी होंदा, तू तो खामखा डरे है। नू तो इंस्टाग्राम पे बदमाशी आले गाने पे रील बनावे, अर घरां जांदी आणी इतनी डरे है। तो वो रील है, रियल कोनी, समझ गया? चाल इब, जब इतनी कहवे है तो तू। के बात है, गर्मी गर्मी प्याजे खवाओगी के? वो राबड़ी तेरे बाप ने बनवाई थी, प्याज उसे में तो गेरूंगी। अच्छा, राबड़ी खातर छोला के? आहो, फिर हांडा का काटदा, मरवा लेगा हाथ में चक्कू, इसा ए तू सै। मन्ने के बेरा। बेंडला। सांझ ने प्याज की सब्जी, सवेरे प्याज की चटनी, यो एक कट्टा लिया, नुए बरतेगी इसने। बेहूदे, गर्मी गर्मी प्याज खाणी चाहिए, सेधा कोनी गाम। फिर वा ग्लूकोन डी क्या खातर मंगाई है तने? ग्लूकोन डी की नाल दे दे मने। कदे तो तने नींबू पानी चाहिए, कदे प्याज चाहिए का राबड़ी में गेर के न। फिर के हो गया, काम करदी रोवे है के तू? बास राखी हूँ तने तो मैं, जीण ना दिए गर्मी में। जमाए चाले कर राखे सै। इसे तो बालक भी दुखी ना करे मने, जितना तू करे सै। तो ये किमे काम सै के? इससे के स्यान बताण लागी तू? घर में काम थोड़े कोन्या स्याणा। ठीक सै, चटनी बना दिया कर। हे भगवान, इब चटनी की और डिमांड कर दी। माँ। हाँ भाई। राम राम बेटी। नमस्ते बेबे, कौन है रे या? या अर मैं एक दूसरे तै प्यार करां हां, थारे तै मिलाण ल्या हूँ मैं। तो बेटा, इस बात का तने पहले कदे जिक्रा कोन करया? वो बाबू, मौका ही कोन मिला बताण का, ज्यां तै कोन बताई मन्ने तो। बताण का मौका का के करेगा बेटा? घरां ए लिया बहू ने, बिना ही बूझे। फिर के हो गया? भलाई मान इनकी, अपने ती बता दी ब्याह तै पहल्या। और बेटा, इनके घर के राजी हैं के इस फैसले में? हाँ, इसका एक भाई भाई है और वो तो राजी है। ठीक सै तो, बालक राजी, हम खुश, कोई दिक्कत कोनी। मैं इसका भाई तै बात कर लूंगा और ब्याह कर दूंगा थारा। मैं खुश कोन्या, कुंडली मिलवाऊंगी दोनों की, न्यू ब्याह ना करूं। तो स्याणी, के कुंडलियां में काढेगी, जब बालकां के मन मिल गए, इसते बढ़ के के चाहिए? मन मिल गए, वाए बात तो कहूँ हूँ, कुंडली भी मिलनी चाहिए। जब ए पार पड़ेगी इनकी, ना तीसरे दिन ये आपका घरां पाओगी र यो आपके। ठीक सै भाई, ना ए मानना तो तू तेरे आली कर ले। तो बाबू, मिलवा लेण दे कुंडली, म्हारे विचार मिले ना तो कुंडली भी मिलाएगी। हाँ तो बेटा, मेरला काम भी कर लेण दे, तेरा तो हो गया इब। कोई बात ना आंटी, मिलवा लेना आप कुंडली, मैं दे दूंगी मेरी जन्म पत्री। हाँ, भेज दिए बेटी, जब मैं ब्याह करूंगी, इतना करूँ कोनी मैं। पहली बार घर में आई, किमे चाह पानी तो प्या दे। ना, हाँ, ना, प्याऊं। चाह पानी ना पीती, जाऊँ मैं। के चाह पानी प्या दूँ, वो चक्कू ओड़ ले खड़ी हूँ, डर जाएगी बेचारी। आजा बेटी। तो घर बार देख ले बेटी, आई है तो। लो पंडित जी, वो छोरी की जन्म कुंडली इसे में है। इसमें तो जन्म कुंडली कोनी, या तो घर का हिसाब किताब की कापी दे दी थाम इन्हें। पंडित जी, कापी तो या म्हारे हिसाब किताब की ए सै, पर उ छोरी की जन्म तिथि लिख राखी है इसमें, अर किस टाइम होई थी, किस टाइम का जन्म सै, यो लिख राख्या इसमें, वो देख गौर तै। फिर बता तो कड़े लिख राखी है, या तो सारी कापी भरी है, मन्ने तो पाई कोनी। ले मन्ने दे, मैं दूँ काढ के। तू भी पंडित जी अनपढ़ तो ना सै। ले, या रही, देखो। फोन में देखोगे पंडित जी, के बात, पतरा पुतरा ना ले रही? आजकल टेम बदल रहा है, सारा सौदा फोन में है। इंटरनेट पर नू बता देगा किस तरह के सौदा होना है और किस तरह नहीं। ठीक सै तो देख दे, पंडित भी वीआईपी हो रहे हैं आजकल के तो। किस छोरी गेली तम ब्याह करो हो? के बात होगी? या तो मनहूस है। क्या था बाबा? देख ले, या बता ना री कुंडली। मन्नै के ज्ञान सै, मन्नै देखणी आवै तो आपे नै देख लेंदी मैं, तन्नै क्यां नै बुलाऊं रे? देख के के करेगी? छोरा के अर छोरी के दो गुण भी कोनी मिलदे, सब उम्र लड़ाई माच जाएगी। फिर पंडित जी, इब के करूं मैं? किमे उपाय करो इसका, ये दोष दास मिट जा तो। इस कुंडली का कोई उपाय कोनी, ताम इस छोरी नै भूल जाओ। अर जै नहीं मानेगी ना, ब्याह कर देगी ना, अगले दिन छोरा मर जाएगा। तो पंडित जी, मेरे छोरा का ब्याह तन्नै करवाणा है इब, अर इसी छोरी टोह दे जिसमें 36 के 36 गुण हो। छोरी इसी ढूंढ दूंगा, पर टेम लागेगा, वरना सब उम्र याद करेगी कि पंडित जी ने रिश्ता करवाया था। ठीक सै पंडित जी, आपका बहुत भला होगा। ले, मैं आप खातर माड़ी चाह पाणी बणा द्यूं हूँ। चाह पाणी की तो टाला कर दे, मेरी दक्षिणा दे दे, मन्नै हवन करके आणा, बाट देखैं हैं। ठीक सै जी, ले आऊँ। भाई, के करण लाग रहा है? तेरी मार्कशीट देखूं मैं तो, किमे नंबर कोनी आ रहे तेरे। क्यों, नंबर क्यों कोनी आ रहे? देखिए। तो फिर भाई, 70% थोड़े हैं? तू कह्या करदी मैं टॉप करूंगी। टॉप के करूंगी? मेरी क्लास में ना मेरी जितनी फ्रेंड थी, सबके मेरे तै कम नंबर आ रहे हैं। उन तै तो ठीक ए हूँ मैं। ठीक सै। और कित जा रही थी? मैं राजवीर के घरां जा रही थी। देख, मैंने जिसके बारे में तेरे तै बताई थी, अक मैं उससे प्यार करूँ हूँ, तो इब उसके घर के भी मान गए। आज वो मन्नै अपने घरां लेके जा रहा था, अपने माँ बाबू तै मिलवाण। या तो अच्छी बात सै, तावळी तेरा ब्याह कर दूंगा, मैं भी अपने फर्जां तै मुक्त हो जाऊंगा। अच्छा भाई, इसका मतलब तू मन्नै कती ए बोझ मान रहा है। मेरे तो दिन रात दिमाग में या बात रह है, अगर मैं आड़े तै चली जाऊंगी तो फिर तेरा ध्यान कौन रखेगा? ए बावळी, मैं तो मजाक कर रहा था। मेरे कोई 50 भाण सै, एक ए है तू। बेरा मन्नै, बाकी अगर मैं ब्याह कर चली जाऊँ ना, तो अपना ध्यान राखिए। इब टाइम तै रोटी ना खाता तू। टेंशन ना ले, अपना ध्यान मैं खुद राख सकूँ हूँ, अर तेरा भी राखूंगा। बेरा मन्नै, जिसा ध्यान राखेगा तू। इब नू बता, रोटी खा ली? रोटी कोनी, मन्नै तो चाय पीण की जी मारी। चाय तो बना दूंगी, पर सवेरे मैं रोटी बना गई थी अर तू नू कह था मन्नै रायता खाणा है, रायता बना गई थी, खाई क्यां तै कोनी? मेरी याद कोनी रही। तेरे क्यां नै याद रहोगी? ले मैं चाय बना दूं फिर तेरे खातर। ठीक। नाता भाई बहन जैसे धरती गगन दोनों। अरे पूगी के रोटी? पोण लाग रही हूँ रोटी। और सिसम पड़गी खेत में, काल आंधी आई थी, वा ठाणी है, घाल दे तावळी ही। खेत में तो पाछे जाइए, पहले मेरी बात सुन ले। वो राजवीर नै समझा दिए, वो छोरी तै मिलण नहीं गई। क्यों? क्यों के था, कोनी ब्याह हुआ यो। काल तो तू राजी हो रही थी, हाँ भर थी सारी चीजां की। काल राजी हो रही थी ना, पर आज कोन्या। मेरी बात सुन ले, उस छोरी का एक भी गुण कोनी मिलता छोरा में, उसकी पार ना पड़ै मेरे घर में। और सारे गुण नहीं मिलेंगे ना, इतने मेरा छोरा का ब्याह करूं कोनी, एक बेटा है मेरा तो। स्याणी, अपणा ब्याह होया जी कुंडली मिलाई थी, आपां भी राजी राजी रहां हां। राजी रहां सां तो के बात होगी, सारे अपणे जिसे थोड़ी सैं। के बेरा के करड़ाई का फेर लागेगा, कल नै कोई बात होगी छोरा गेला, क्यां का लागेगा? देखिए, दोनों बालक एक दूसरे के लिए कितने खुश हैं अर जिंदगी भर खुश रहेंगे। जिंदगी भर सुखी ना रहवैं, जब तक कहूँ हूँ। पंडित जी नै साफ साफ बता दी, जो छोरी गेला ब्याह कर दिया ना, तो अगले दिन तेरा छोरा मरेगा, अर मेरे बेटे खातर मैं क्यां का भी रिस्क कोनी ल्यूँ। वो पंडित जी नै बताई है तेरे ते? हाँ। एक पंडित जी नै मेरे ते भी बताई थी, बोल्या तू 1 साल कोनी पकड़ै, 1 साल पाछै मर ज्यागा। उन बातां नै 25 साल हो गए, मेरा तो किम्मे कोनी बिगड़्या। जब ऊपरला बिगाड़ै है ना, जब इंसान का बिगड़ै है, ये बहम छोड़ दे। तू छोरी के गेला पड़ रहा, मेरे छोरा नै छोरियां की कमी है के? अक मेरे बेटा में कमी है कोई, जो उन्नै छोरी ए ना मिलेंगी? अरे मैं तो नू कहूँ था, बालक राजी सै तो ठीक सै। कोन्या राजी, मेरा तो इब जी पकड़्या गया, कती ना करूँ यो रिश्ता, चाहे तू रो और चाहे हंस। ना करिए, जवाब भी तू ही दिए तेरे छोरे नै। मैं आपै जवाब दे दूंगी, तेरे तै समझदा हो तो ठीक सै, मैं तो तन्नै पहले बताऊं सूं, कानां में काढूं तेरे, कदे काल नै फिर तू एक लाठी धरै देख ठावै। मन्नै तो बेरा सै, कदे किसे नै बिठाई राखै है, कदे किसे नै बिठाई राखै है, तेरा यो अंधविश्वास जाए कोनी। मैं बोळी कुत्ती नै कोन्या पाड़ राखी, बालकां खातर ए हांडूं सूं। तेरा बहम कोनी लिकड़ै। थोड़े दिन पहले वो बळद लेके आ रहा था, उसकी बात का विश्वास कर लिया तन्नै। फिर उसने कौन सी गलत बताई थी? सही ए बताई थी। मेरे तै उसने न्यू कही थी कि तेरा आदमी बदमाश है, फिर भी मैं तेरे डट रही हूँ। हाँ, मैं बदमाश आदमी हूँ, बोलण तू नहीं देंदी मन्नै। ठीक सै, तेरा मन करे वो कर लिए, तू घालना तो घाल दे, नहीं मैं जाऊँ खेत में। बसा रख्या तेरा ढूंढ। जेबे मैं न्यू कहूँ, बेटा कै भी इसी ए बहू लिया जो ढूंढ बसा दे, हमने जिंदगी भर दुख ना देखना पड़े। तो या बात तेरे बेटे ती कह दे, कह दे मैं टोह के ल्याऊंगी। हाँ ठीक सै, कह दूंगी। ल्याऊं रोटी घाल के, बैठ जा, कदे भाज जा भूखा ए छो छो में, सै भी इसा ए घणाया। तेरी तो जरा सी लागी, तन्नै तो 1 मिनट में कह दिया कि तेरी माँ ना माने। मेरे कहन तो देख, इब एक मिनट में अपना प्यार खत्म हो गया के? तो मैं के करूँ सविता, मैं मजबूर हूँ। मेरी माँ ने नू कही है, अगर उस छोरी तै ब्याह करेगा ना, तो मेरा मरा मुँह देखेगा। इब तू ये बता। तेरा मतलब मैं मर जाऊं? तू नुए चाहवे के? मैं तो ना रह सकती तेरे बिना। कितनी मुश्किल तै तो मन्नै अपना भाई मनाया था, मैं उसने के जवाब देऊं, नू बता। तू तो नू कह था कि मन्नै कोई फर्क ना पड़ता, म्हारी कुंडली मिले या ना मिले। तो मन्नै तो नू लागे था अपनी कुंडली मिलेगी, पर बेरा ना पंडित जी ने के बहम पाड़ दिया माँ के मन में। ठीक है, अगर आज तेरे घरक्यां के आगे मेरा प्यार फीका पड़ गया, तो जुकर तू राजी है, नू कर ले। मैं तो दे दूंगी मेरे भाई ने जवाब। इसमें राजी आली के बात है? अपनी जिंदगी में तू भी आगे बढ़ जा और मैं भी आगे बढ़ जाऊंगा। कितनी आसानी तै कह दी तन्नै या बात, अक आगे बढ़ जा। तू बढ़ सके अपनी जिंदगी में आगे, पर मैं ना बढ़ सकती। मैं मेरी जिंदगी नुए काट लूंगी। अगर तन्नै ब्याह ना करना ना, तो मत करे। तन्नै अगर इसा लागे है अक तेरा मेरा ब्याह होए पाछे तेरी लाइफ में मुसीबत आऊंगी, क्योंकि म्हारी कुंडली ना मिलती, तो ठीक है, जुकर तन्नै अच्छा लागे नू कर ले। मन्नै कोनी लागदा, अर ना मन्नै पंडित की बात पे विश्वास है, पर के करूं, मेरी माँ आगे मैं मजबूर हूँ, कुछ ना कर सकता। तू समझा ने तेरी माँ ने, रहना इकट्ठा हमने है, म्हारे ऊपर डिपेंड करेगी म्हारी लाइफ क्यूकर बीतेगी। हम राजी रहांगे या दुखी रहांगे, और मैं बेशक दुखी रहूं, पर मैं तेरी गेल हूं ना, तो मैं सारे दुख सहन कर लूंगी। और तू अपनी माँ ने समझा सके है। मैं तो माँ ने समझा समझा थक लिया, पर माँ ना मानदी। इब भलाई इस्से में सविता, तू मन्नै भूल जा अर मैं तन्नै भूल जा, अर हो सके ना तो मन्नै माफ कर दिए। मन्नै तो माफ तू करे राख्या है, अगर तू खुश है ना तो मैं भी खुश ए हूँ। ठीक सै, तो अपना ध्यान राखिए। यार तेरा प्यार तो है मेरी जिंदगी, तू नहीं तो जिंदगी ये क्या है जिंदगी। के बात होगी सविता, उदास क्यां तै? राजवीर ने मेरे तै धोखा दे दिया। तन्नै बेरा है, नाट गया ब्याह करण की वो। तू नू कह थी कि उसके घरक्यां ने भी हाँ भर ली और राजवीर ने भी। इब के बात होगी, क्यां तै नाटैं वे? इब नू कह है, अक अपनी कुंडली ना मिलती और उसकी माँ घणा विश्वास करे इन पे। तो कुंडली ना मिलती, या तो कोई बात थोड़ी हुई। जद्दे नाट्या करदा मैं के प्यार प्यूर के चोचले दो दिन के हो हैं, लेकिन तू मानी कोनी। तू तो नू कह थी राजवीर मेरा जिंदगी भर साथ निभावैगा। मन्नै ना बेरा था कि वो तेरा मेरा नू साथ छोड़ देगा। अगर मन्नै पहला ही बेरा होता तो मैं क्यों इतनी आगे बढ़ती और क्यों थारे तै बात करती ब्याह की। तो इब तू नू बता, मैं किस कुएं में पड़ूं? मन्नै तो रिश्तेदारां में बता दिया कि मैं छोरी का ब्याह करूंगा। तू किसे कुएं में ना पड़े, एक काम कर, मेरे घेटी में गूठा दे दे। तू पागल हो रही के? इस तरह आले राजवीर तो बेरा नी कितने टोह दूंगा और मेरी भाण का धूमधाम तै ब्याह करूंगा। तू टेंशन ना ले। भाई, मन्नै कोई ब्याह ना करना। जो सपने मन्नै राजवीर नै लेके देखे थे ना, वे मैं किसी और गेला पूरे ना कर सकती। बेबे, वक्त हर घाव नै भर दिया करे। तू अपना थोड़ा टाइम तो दे, भूल जाएगी। और टेंशन ना ले किसी बात की। तेरा भाई बैठा है ना, चुप हो जा। हाँ पंडित जी, कई दिन मैं गेड़ा मारया किमे, मैं तो बाट देखूं थी तेरी मुंह पाड़े। गेड़ा के मारया? थारा काम खातर लाग रहा था मैं तो। फिर? कुआं नूं चक्कर काटूं था, कुआं नूं। फिर बणी बात के? बात तो बन गई। फिर? अर छोरी की कुंडली भी मिला ली। अच्छा। थारा छोरा की और उसकी सेम कुंडली है, कोई दोष नहीं है। राम सीता बरगी जोड़ी बन गई। ठीक सै महाराज जी, मैं तो न्यू ए सोचूं थी, मेरे बेटे की कुंडली मिलनी चाहिए छोरी गेल, इब मैं खुश होकर ब्याह कर ल्यूंगी। अरे घणी दूर की कोनी, ब्याणी तो है वा छोरी भी। अच्छा, किमे पढ़ पढ़ भी रही है के? बीए पास कर रही है। ठीक सै। घर का, खेत का, सारा काम जाणै है। काम कुम की आंट कोन्या पंडित जी म्हारै, अर खेत क्यार में तो मैं कोन्या जांदी, बहू नै के भेजूंगी। बस उसमें गुण होणे चाहिए, 36 के 36, जो मेरा बेटा जिंदगी बिता ले उसके गेला सुख तै। तम बेचिंत रहो, जिसी बहू चाहो थे ना, उसी ए मिल गई। अर तम ब्याह की तैयारी करो अर मुहूर्त कढवा ल्यो। ठीक सै पंडित जी, देर क्यां की है फिर? मुहूर्त मारत काढो ब्याह का। देखो जी, नू मुहूर्त कोनी लिकड़ै। मन्नै तो छोरी ढूंढी है, इब ताम जाके पसंद कर आओ, तो थारै पसंद नहीं आवैगी, धक्के रिश्ता कौन करेगा? हमनै तो तेरे ऊपर भरोसा सै। फेर भी देख, एक बार खुद भी जाके देखो, वो क्या करै ना, अपणा पाछा होया करै। ठीक सै, तो मैं छोरा का बाबू तै बात कर ल्यूंगी अर थमनै बता द्यूंगी। बता दियो, बताइयो एक दो दिन पहले, क्यों तमनै बेरा है, पाठ पूठ मेरे चाले जां, बाहर भीतर रहूंगा घणे खरी बार। अच्छा, अच्छा, ठीक सै। वो मैं न्यू पूछूं थी, भागवत कथा भी करया करो? हाँ, भागवत कथा करूँ हूँ। फिर तो कर्मकांडी पंडित जी नै भी बुला ल्यूं मैं बाहर तै। अच्छा पंडित जी, एक काम और कर दिए, मेरा छोरा का ब्याह होया पाछै फिर देखांगे। देखणा के है, ब्याह तै दो दिन पाछै भागवत कथा करूंगा थारे घर नै। अच्छा। अर 7 दिन चलेगी। ठीक सै पंडित जी। खर्चा लागेगा, जिस तरह ब्याह में लाग्या ना, न्यू खर्चा उसमें लागेगा। खर्चा तै क्यों डर रहा सै? मैं के नाटी तन्नै खर्चा करण तै? ये तो भगवान ने संजोग मिला दिए हैं। ठीक सै पंडित जी, फिर इब कुछ खाण पीण का ल्याऊं के? नू कर, हलवा बना ल्या तो थोड़ा सा। अच्छा। और बढ़िया सब्जी रोटी बना ले। हाँ, पंडित जी। मन्नै जाके बनानी पड़ेंगी। मन्नै न्यू बता, जाड़ कढवा के आया था के? आज जेठ का महीना है, खुआओगे तो धर्म होगा। फिर ठीक। लोग देख कितना धर्म करण लाग रहे इस टाइम पे। हाँ, साधु संत तपे हैं, भंडारे होए हैं। अर आप बरगे चोटी आले पंडित आती तो खुआ दे तो बहुत घणा धर्म लागेगा। वो भी मेरे तो भला खातर हो थम, ले आऊं बना के। प्रीति। हाँ भाई। मन्नै तेरे खातर लड़का देख्या है, बढ़िया छोरा है, कोई ऐब कोनी, और माँ बाप जमा सूधे हैं अगले के। तन्नै किमे इतराज तो नहीं है? ना भाई, मन्नै तो कोई एतराज ना है, जो तुम करोगे सही है करोगे। एक बात का ध्यान रखिए, जो तेरी पिछली जिंदगी है, उसके बारे में अगले नै सुराग नहीं लगना चाहिए। भाई, वो मेरा बुरा टाइम था, जो मैं उसकी बातां में आ गई थी, लेकिन आगे तन्नै कोई शिकायत का मौका ना मिलेगा। और तो सारी बात सही है। नू बताओ, छोरा के करे है? वे प्राइवेट कंपनी में लग रहा है, लिमिटेड है, 25,000 सैलरी है, कट पिट के मिले है, मौज करेगी तू उस घर में। ठीक सै भाई, जो तमनै ठीक लागे। ठीक कोनी, मैं तेरी ठीक जाणना चाहूँ हूँ। भाई, मैं राजी हूँ, तम राजी तो मैं राजी। तो ठीक सै, ते हाँ भर री थी, पक्की कर आऊँ मैं जाके नै। भूल गए रंग राग और भूल गए इब जकड़ी रे। बोल भाई, के कह था? मैं नू कहूँ था माँ, यो ब्याह थम करण तो लाग रहे हो, पर मैं खुश कोनी। क्यां तै, के हो गया? होवै था के माँ, जिस छोरी नै मैं जाणदा नहीं, पिछाणदा नहीं, उस गेली कुकर ब्याह कर सकूं मैं? मैं तेरे बाबू नै जाणू थी, अक तेरा बाबू मन्नै जाणै था, मैं भी तो आई थी उसकै। वे टेम न्यारे थे माँ, इब जमाना बदल रहा है। बेटा, रीति रिवाज तो ये सै कि माँ बाप जड़ै ब्याह करै ना, उड़ै करना चाहिए। ये आजकल के डोंडरे चाल रहे हैं, जब ढूंढ कोनी बसदे, करै सब पसंद। ठीक सै माँ, थमनै मेरी तो माननी कोनी, चलाणी तो अपणी ए है। म्हारी ए चालैगी भाई, ब्याह सधवा राख्या है, चुपचाप होकर ब्याह की तैयारी कर ले, ना तोड़ दूंगी थोबड़ी नै तेरे, फोड़ दूंगी हुड तेरा। ठीक सै माँ। चालै सै ऊपर बड़ होकै नै। वा पसंद करी थी इसनै गूठा सी, गुण उसके मिले नै। सुणै है के? हाँ जी। वो टिप्पन पैक कर दिया के मेरा? इब तो रोटी ना बनाई, बर्तन धोण लाग रही थी, पाणी इब आया था। तो बर्तन पाछे धो ले यार, जो पहले काम करण का वो कर यार ने। तो फिर कैंटीन में खा लियो छोले समोसे। तने दाऊं ढाल बेरा है, छोले समोसे तै मेरे गैस बणे है। एक आधी बार में किमे ना होया करे। अर वो भी इब रोटी बनाऊंगी, पूरा दिन लाग जाएगा, फिर थारा हाफ डे लागेगा, फिर मन्ने सुनाओगे तम। तो रोटी सवेरे पहले बना दिया कर ना तू, तेरे पै ना बने तो बखत तै उठ जाया कर थोड़ी बहुत देर। आज ही तो ना बनाई, एक दिन में इतना कलेश कर दिया, और दिन ना बनाती के रोटी मैं? एक दिन छोड़ के एक दिन, हर रोज यो काम करे तू, ठीक सै? वाए बात है, थमने थारी बात ऊपर राखणी है, मेरी मानो थोड़ी हो। के मानू, मानण जोगी है कोई? क्यों, के कर दिया इसा मन्ने? और के करेगी, रोटी तू नहीं बना सकदी, काम तू नहीं कर सकदी, कलेश तू राखे। सही बात है, ये कपड़े अपने आप धुल जा हैं, यो झाड़ू पोछा घर में न्यू हो जा है, डांगरां का काम न्यू हो जा है ना। अरे तो तीन तो आदमी हाँ पी, उस काम में तेरा रोना पड़ रहा है। या तो भलाई मानो आप मेरी, अक मैं उरे काम करण लाग री हूँ, घरां कदे पाणी गिलास ठा के ना देख्या मन्ने। तो आड़े की बहू सै तू, छोरी कोनी, ठीक सै? तो फिर नौकरानी बन जाऊं इस घर की, बहू की ढाल रहण तो लाग री। अरे तो घर के काम करण में कौन नौकरानी हो जाया करे? तो करण लाग री हूँ काम, जिसा मेरे पे बणा उसा कर दी हूँ मैं। ठीक सै, माथा ना मारे मेरे। माथा ना मारती यार, मेरी एक बात और सुन लियो। के था? मन्ने भिवानी जाणा है और कॉलेज में। तेरा कॉलेज पूरा तो लिया, इब के करेगी उड़ै जाके ने? डिग्री ठा के लाणी है। मैं ठा ल्याऊंगा आंदा। सिग्नेचर होंगे, कित तै करोगे आप साइन? और वो भी मेरे दो चार दोस्त हैं, उनसे मिलके आऊंगी। तो आज के जरूरी है? तो आज तो जरूरी है, आज लास्ट डेट है। आज सर का फोन आया था कि आ जाइए कॉलेज में। किम्मे फोन कोनी आया, काल की मेरी छुट्टी है, मेरे गेल चाल पड़िए। क्यों मेरे 3-4 साल खराब करण लाग रहे हो? पहले तो नू कहा करते कि पढ़ा दूंगा, इब क्या हो गया? इब तो डिग्री ठा के लानी है, पढ़ाई पुढ़ाई ना करती मैं। तो मन्ने कह दी ना, कोन जाणा एकली ने, मैं लेके जाऊंगा। मैं तो जाऊंगी, जिद्दी करा लो कितनी है। हाँ ए प्रीति। हाँ माँ। तन्ने वो छोरा नाट के गया था ना, अक तू भिवानी ना जाइए, अर फेर तू मुंह ठा के गई है, आंदे ही फेर खुंड बाजेगा तो थारा। खुंड बाजेगा, बाजण दो। मन्ने तो काम था जब गई थी, अर नू भी गई थी, मन्ने गेल चालो तम, नाट गे वे। फिर उन्हें काम कोन था? इसा के काम हो गया बेबे तन्ने, जो एकली ए भाज ले है तू, नई नई हूँ है। माँ, कॉलेज में जाणा था अर जरूरी काम था। फिर जरूरी काम था तो छोरे की बाट देख ले रे, आ जांदा वो, फिर चली जा रे। अक एकली ने काम था तन्ने। इब सारी चीज थारे ते पूछ पूछ करूँ के? जिब उसने बता दी थी, अगला ना माने तो उसके गेल गेल हो जाऊँ इब के मन्ने काम है, काम है, गेल पड़ जाऊँ उसके। हाँ बेबे, बिना बुझे घर तै बाहर जागी, बिना बुझे तू बाजार में जागी, तो म्हारी के इज्जत रहेगी? बिना बुझे कित गई हूँ माँ? तू कहण लाग रही सारी चीज थारे तै बुझ के जांगी के? सासू सुसरे सां तेरे, अर वो तेरा धणी सै, उस तै बुझे बिना डंग भी नहीं पाड़नी चाहिए। तम तो सारी चीजां ना करो हो और ना करते हो, काम बणाए कोनी, इस खातर मैं तमने बताना जरूरी समझूं ही कोनी। सही कहा है, तू ए साची है के इस घर में, जो बिना बताए काम साचे हो जा? हाँ। मन्ने तो ना कही या बात। कहण लाग रही रे। अक मैं साची हूँ। खुद अपने मुंह तै अपनी सच्चाई बता दे है अक तू किसी एक सै, किसी नहीं। आगे ना मर ले। मैं आगे ना मर लूंगी, मेरे गेल नू बात करने की कोई जरूरत ना है। बोले सुथरी ढाल बोले, ना तो कोई जरूरत ना है बोलण की। आड़े तो न्यू ए बोलांगे, अर ना एकली ने जाण द्यां। आज तो चली गई तू, आगे मैं तो नहीं जाऊंगी, मैं रोक लियो तन्ने। उ छोरे का तो कोनी बस की तू। आड़े म्हारे मटाके बजवा दिए माँ बेटियां के, सुण गी? स्याणा। हाँ। या बहू तो पार ना गई रे। क्यां तै? स्यामी इतनी बोलै सै, छोरा तै बिना बुझे बाजार में चली गई। फिर तू देख के आई थी, सारी बात करे उस टाइम। बात तो सारी ए करी थी, के आदमी के म्ह बड़ के लिकड़या जा है। देख, जो बहू मन्ने पसंद करी थी, राजवीर ने पसंद करी थी, वा तन्ने पसंद नहीं आई। इब या आगी, इसते हम किमे कोन कहवां। तो उसके गुण तो कोनी मिले थे, इसके गुण मिले तो या ऊं सींगां माटी ठा री सै। या ए सुणना चाहूँ था तेरे मुंह तै, तन्ने तो गुण मिलाए थे, फिर क्यों दिक्कत आ रही है ये? बेरा ना, मेरे छोरे के कर्म माड़े सैं, इसी इसी टकरे हैं इसने। किसे के गुण कोनी मिले, गुण मिले तो ऊं छाती फूकै सै ये। बुला उस तेरे पतराल ने, जिसने गुण मिलाए थे, कह दे भाई क्यों आ रही है परेशानी अब? सही कह स्याणा, वो तो फोन ठांदा कोनी, मन्ने जाणा पड़ेगा, उसका ठिकाणा का बेरा है मन्ने। के करेगी उसके धोरे जाके, और 1500 खराब करा के होगी, फिर भुलो लेगा तन्ने वो। मन्ने पागल ला रहा है के तू? इब का ना दे के आऊँ 1500, लेके और आऊंगी और उसकी चोटी पाड़ के आऊंगी वा न्यारी। तन्ने विश्वास करया था, घर के माणसां पर तो विश्वास करया कोनी। अर बोले यो कह ना, वा ए सच्ची बात सै। रहण दे, तू भी जले पे नमक छिड़के है, तन्ने भी कितनी सलाह दी मेरे ती। सलाह न छोड़े, के बेरा बहू सही हो, कोई जरूरी काम हो। तो उल्टी भी क्यों बोला मन्नै? मेरै भी सहमी हो ली। छोरा नै तो किमे समझदी ए कोनी वा। जै तू उसनै बेटी नहीं मानेगी ना, वा तन्नै माँ कोनी मानै फिर। जमाना बदल रहा है, थारला टेम गया। बेटी नै तो छोड़, बुआ बणा ल्यूं, सर पै बैठा ल्यूंगी। ठीक सै, या बात और कह दिए, दूनी लड़ेगी तेरे गेली। दूनी लड़ेगी, चड़ोकली सी, न्यूए नासां नै फुलाए रह 24 घंटे, काम वा करदी ना, कह्या वा मानदी ना, जी करै जब मुंह ठा कै भाज ले सै। यो तेरा गुस्सा, ये तेरे नखरे हमें उठ सकां हां। देख्या, बहू अर घोड़ी आज का जमाना में राखणी आसान कोनी, बड़े प्यार तै राखणी पड़ै है। ये डायलॉग ना मारै पोना आले, समझ में आगी? जो बात सै ना वा ज्ञान की बात बता दे मन्नै, इब के करणा है इसका? बात तो आ जाण दे छोरे नै अर बहू नै, बूझ जांगे भाई के चाहो थम ही। अर तू उस धोरै जाया, महाराज जी धोरै। ठीक सै। के बेरा वो समाधान बता दे किमे। जाऊं सूं मैं, वो छोरा आ जाए एक बार। रोटी राटी घाल कै जांगी, वा कितनी गुलगुले देगी उसनै। खड़ी खड़ी ना देखै, ये ईंट चुग कै कुण में गेर दे, तो लेंटर खोलेंगे ना, सारी फूटेंगी। इसी ए बाहर पड़ी, इसी ए भीतर पड़ी, पड़ी रहण दे नै, मिस्त्री तो आंदा कोनी, खून पीण लाग रहा है। अरे मिस्त्री का के करणा है, मन्नै सारे काम आवैं हैं, 2 दिन में फर्श लगा दूंगा, बिना काम दिहाड़ी देण लाग री। सही कह है, काम तो तन्नै सारे आवैं हैं, लोगां के घर पड़वाणे आण लाग रे, और के करेगा तू इसतै बाध? शर्म कोनी आंदी तन्नै? किसने के कर दिया, क्यों सिर पर चढ़ रही है मेरै? तू तो न्यू कह था इसी बढ़िया बहू ल्या कै छोड़ूंगा तेरे घर में, जिंदगी भर याद रखेगी, वो तो नचा रही हमनै। फिर सब उम्र का ठेका कोनी ले रख्या मन्नै, ब्याह करवाणा था, ब्याह तेरा करवा दिया। फिर रुपया क्यों गेटै था? फिर? बावली बणा राखी थी मैं। हांडूंगा गर्मी में, अरे भाड़ा गोज तै लगाऊंगा, खर्चा पाणी तो लेवेगा। अर झूठे तू न्यू कह था मैं पंडित सूं, ये जींस पैंट पहर कै ना पंडित बण्या करै के? पंडित जी तो मैं ठाली टेम का हूँ, बाकी तो मैं दिहाड़ी मजदूरी करया करूँ। फिर म्हारे क्यों भाग फोड़े तन्नै? ल्या कै छोड़ दी वा सांडणी, शर्म कोनी आई तन्नै? जब तक उसकी कुंडली कोनी मिला थी, कुंडली मिलाई तो या निरभाग ल्या कै छोड़ दी। मैं तो कुंडली उस्से की मिलाया करूँ जो मेरी गोज नै भर दे। उसके भाई नै मेरी गोज भर दी थी, ठीक सै। मेरे खातर तो वा सीता है, थारे खातर होगी सुर्पणखा। तो तेरे घर नै ले जांदा, रुपया म्हारे कहणे तै भी खाएगा, उसके कहणे तै भी लूट कै खा गया तू। मेरा जी तो इसा करै तेरा माथा फोड़ दूं ईंट गेल। ना माँ जी, इसा काम ना करो, इसा काम कर दोगे तो मेरी पूरी जिंदगी खराब हो जाएगी। ए ठीक सै, इस तै बढ़िया तो विधवा हो जाएगी तो बढ़िया सै। धरती में चालदा कोनी दिखै, हांडै लोगां नै लूटदा यो। किसा भी हो, ये दिहाड़ी मजदूरी करके मेरा पेट तो भर दे है माँ जी। ए तू कड़ै फंस गई इसकै? ए माँ, 50,000 में मेरे को झारखंड से लेके आ रहा था। है बेहूदी। जिसा भी है माँ जी, टूटा फूटा यो तो या ए है मेरे खातर सब किमे। ए ठीक सै बेबे, मैं तो म्हारी रामायण सुलझाण आई थी, आगे थारी ए को सुलझ री नै। के करूं इसका? थाणा में रिपोर्ट दूंगी तो उनतै भी फ्री में रोटी खुआणी पड़ेंगी। अगर किसे का फंसना चाहिए ना, सड़न पाड़ देंगे बीच तै। जा, हाँ। छोड़ पंडा। चल, घणी बोल थी ना, तो मारूंगा थप्पड़, सड़क आवा पर। आजा चाल, तो काम ऐसा करे है। हो धन खोवणिया नींद नशे में। स्याणा, मेरे तो गोडे टूट गए जमा। किते पंडत पंडत ना था वो तो, मजदूरी करदा हांडै है कड़े लड़ै, खानाबदोश है। सारे रुपया किसे तिसे कर गया अर बावली बणा गया मन्नै। ठीक सै, इब तो जिसी आगी ना अपणे, वा ए भोगणी पड़ेगी। किसने भोगेगी? भाज गई वा घर छोड़ के। हाँ? हैं, के थी? ठीक है माँ बाबू, ईब तो आगी होगी अक्कल, अक ईब भी कोनी आई है? भुंडा काम करगी भाई, वा तो करवागी बदनामी। नाश उसने कोनी करया, नाश तन्ने करवाया है अपनी मनमर्जी चला के। सही कहो हो स्याणा, सारी गलती मेरी ही है। जै मैं पंडितां के चक्कर में ना पड़ूं तो क्यां नै आज वा भाजै अर क्यां नै जिंदगी खराब म्हारी होवै। अरे सही ढंग का पंडित होंदा तो सच्चाई बता देंदा। तू इन पागलां के चक्कर में पड़ी है, ढोंगियां के। फिर मन्नै के पिछाण सै इनकी, मैं कौन सा रोज जाई बैठी रहूं हूँ, घर नै मरया था आके नै वो। थारे लुगाइयां में या कमी है, कोई मीठा मीठा बोलै है ना, उनकी बातां में जिद्दे आ जाओ हो, परखण की कोशिश कदे कोनी करो। उसने जमा पागल बना दी थी मैं तो। उसकी कुंडली कोनी मिले, तेरा छोरा मर जाएगा, न्यू हो जाएगा, मैं सुथरी छोरी ल्याऊंगा, कुंडली मिला के ल्याऊंगा, 36 के 36 गुण पावेंगे। तो इब नू बता, तन्ने छोरा कौन सा भला कर दिया या? किमे भला ना। देख्या, उनका प्यार था आपसरी में, सुथरा घर बसावै वा। सही कहो, बेचारी की उसकी भी आत्मा दुखाई, बिना माँ बाप की बेटी थी। इब इन बातां के फायदा माँ, इब कोई फायदा कोनी। जो होणा था वो तो हो लिया। बेटा, तू बात करके देख ले एक बार, मेरे तो वा ए बहू पसंद है। हाँ बेटा, अर जै तेरे तै ना मानदी हो, तो मैं अर तेरा बाबू चाल पड़ांगे, उस तै बात कर आवांगे। के बेरा ब्याही सै अक ना ब्याही है वा। माँ, उस छोरी का ब्याह तो हो लिया, पर उसका धणी मर रह्या है, वा बेचारी विधवा है। बेटा, बड्डे स्याणे सही कहा करैं, जड़ै संजोग हो ना, बाळक उड़ै ए जावैगा। के बेरा भगवान नै थारी किस्मत में या लिख राखी हो, उसका धणी मर गया अर तेरी बहू भाजगी, थारा मेल मिलाप हो ज्यागा। अर मैं जांगी उसके धोरै, माफी मांग के आऊंगी मैं उसकै। ये तो माफी मांग के लेगी। आगे तै ये स्याणे सपटे ढोंगी जो भी घर नै बिठावै ना, एक बार पूछ लिया कर म्हारे तै। ठीक सै स्याणा, आज पीछे मैं बड़ने कोनी दूं इन्नै, तू पूछण की बात करै है। ये चार बात फालतू की घाल ना दिमाग में, ये पड़ोसी पड़ोसी के लिए दुश्मनी करा दे हैं। तन्नै वो सेधै है, तन्नै वो दिक्कत करै है। क्यों? इन्नै तो पीसा तै मतलब हो है, कोई मरो कोई जियो, इन्नै किमे मतलब कोनी। ठीक सै स्याणा, इब क्यूं ताने मार मार के न मन्नै पागल बनाण लाग रही हो। पहले दिमाग खराब हो रहा है मेरा तो। इब आगे तै गलती करूँ ना, जब सुणाइए मन्नै, चाहे काट के दाब दिए। ठीक सै माँ, मैं जूस बना के ल्याऊँ तेरी खातर। राम राम जी सारयां नै। इस वीडियो में हमनै के दिखाण की कोशिश करी है कि रिश्ते भाई, रिश्ते तो भगवान बणावै है, न्यू कोनी कहा करै, ये तो ऊपर तै संजोग लिखा के ल्या रहे हैं। मेरी माँ थी जिस तरह इसमें पिंकी, उसनै के करया, हम प्यार करां थे, म्हारे गुण मिले थे, लेकिन के करया, कोई पंडित मिल गया नकली। हम पंडितां नै बुरा नहीं बतांदे भाई, पर नकली पंडितां तै सावधान रहना चाहिए। हाँ, हम उन पंडितां नै गलत बतावां जो पाखंड का ढोंग रच लें भाई। हमें हाँ, जो कुछ भी नहीं होंदे, ज्ञान होंदा है कोनी, ना शास्त्र करी होंदे उननै, उनके बारे में करें हम। पाछै उसका बेरा पाट्या संदीप का, वो एक मजदूर था, काम तै बचण का मारया न्यू सोची इसमें ज्यादा पीसे हैं, वो काम पकड़ दिया उसनै। कहण का मतलब हो भाई, घणी कुंडली का खेल कोनी होंदा, आपस में विचार मिलना चाहिए भाई। कोई अगर उगर हो है तो उसनै नीचे झुक जाओ, वो मान जाएगा, इतना ही हो है, बाकी घणा बड़ा खेल कोनी होंदा। बाकी थमने स्टोरी देख ली भाई, किते कमी रह गई हो तो बता दियो। जय हरियाणा, जय भारत भाई।